पकड़ो जी, क्या कर रहा है, पकड़ो जल्दी। आपको पकड़ा है? अच्छा बको है। तो हाकुन फोटो ले को। पकड़ो जी, पकड़ो। गुंगी को, हाकु को। नाक तो ढेर भूसा बकल को, कोनी में लसा बकल निको। कुमनी रदंग आधा तो मेना को था, मिना मिना को। लो मछली कहाँ? दिखाओ दिखाओ दिखाओ, इतना बड़ा छोटा वाला। हाँ अच्छा दी, निकु गुंगी को पकड़ो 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 पकड़ा पकड़ो पकड़ो। हम नहीं पकड़ा। रुको अभी आएगा, देखो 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 देखो, देखो। क्या आ गया? मछली की, मछली नहीं है। उधर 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 पकड़ो, उधर वहाँ पकड़ो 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 पकड़ो। Apa? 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 Apa